अरिय सत्यं जातिपि दुःखा जरापि दुःखा व्याधिपि दुःखा मरणंपि दुःखम् अप्येहि संपयोगो दुःखो पियेहि विपयोगो दुःखो यं पिच्छं नो लभति तंपि दुःखम् संखित्तेन पञ्चुपादानखन्धा दुःखा इदं खोपन भिक्खवे इदं खोपन भिक्खवे दुःखसमुदयं यम् अरिय सत्यं यायं तण्हा पूर्णोद्भविका नन्दिरागसहगता तत्र तत्राभिनन्दिनी सेयद्धीदं कामतण्हा भवतण्हा विभवतण्हा इदं खोपन भिक्खवे इदं खोपन भिक्खवे दुःखनिरोधम् अरिय सत्यं यो तस्सायेव तण्हाय अशेष विराग निरोध चागो पटिनिस्सग्गो मुक्ति अनालयो इदं खोपन भिक्खवे इदं खोपन भिक्खवे दुःखनिरोधगामिनी पटिपदा अरिय सत्यम् अयमेव अरियो अट्ठङ्गिको मग्गो सेयत्विदम् सम्मादिट्ठि सम्मासंकल्पो सम्मावाचा सम्माकम्मन्तो सम्मा आजीवो सम्मावायामो सम्मा सति सम्मा समाधि
सत्यम् जातिपि दुःखा जरापि दुःखा व्याधिपि दुःखा मरणंपि दुःखम् अप्येहि संपयोगो दुःखो प्येहि विपयोगो दुःखो यं पिच्छं नो लभति तंपि दुःखम् संखित्ते पञ्चुपादानखण्डा दुःखा इदं खोपन भिक्खवे इदं खोपन भिक्खवे दुःखसमुदयं यम् अरियसत्यम् यायं तण्हा बोनो भविका नन्दिरागसहगता तत्र तत्राभिनन्दिनी सेयत्थीदं कामतण्हा भवतण्हा विभवतण्हा इदं खोपन भिक्खवे इदं खोपन भिक्खवे दुःखनिरोधम् अरियसत्यम् यो तस्सायेव तण्हाय अशेष विराग निरोध जागो पटिनिस्सग्गो मुक्ति अनालयो इदं खोपन भिक्खवे इदं खोपन भिक्खवे दुःखनिरोधगामिनी पटिपदा अरियसत्यम् अयमेव अरियो अट्ठङ्गिको मग्गो सेयत्थिदम् सम्मादिट्ठि सम्मासङ्कल्पो सम्मावाचा सम्माकम्मन्तो सम्मा आजीवो सम्मावायामो सम्मा सति सम्मा समाधि इदं खोपन भिक्खवे दुःखं मरियसत्यम्
जातिपि दुःखा जरापि दुःखा व्याधिपि दुःखा मरणंपि दुःखम् अप्येहि संपयोगो दुःखो पियेहि विपयोगो दुःखो यं पिच्छं नो लभति तंपि दुःखम् संखित्तेन पञ्चुपादानखन्धा दुःखा इदं खोपन भिक्खवे इदं खोपन भिक्खवे दुःखसमुदयं यम् अरिय सत्यं यायं तण्हा बोनो भविका नन्दिरागसहगता तत्र तत्राभिनन्दिनी सेयद्धीरं कामतण्हा भवतण्हा विभवतण्हा इदं खोपन भिक्खवे इदं खोपन भिक्खवे दुःखनिरोधम् अरिय सत्यम् यो तस्सायेव तण्हाय अशेष विराग निरोध चाहो पटिनिस्सग्गो मुक्ति अनालयो इदं खोपन भिक्खवे इदं खोपन भिक्खवे दुःखनिरोधगामिनी पटिपदा अरिय सत्यम् अयमेव अरियो अट्ठङ्गिको मग्गो सेयद्धिदम् सम्मादिद्धि सम्मासङ्कल्पो सम्मावाचा सम्माकम्मन्तो सम्मा आजीवो सम्मावायामो सम्मा सति सम्मा समाधि इदं खोपन भिक्खवे दुःखं मरिय सत्यं जातिपि दुःखा
दुःखा जरापि दुःखा व्याधिपि दुःखा मरणंपि दुःखम् अप्येहि संपयोगो दुःखो पियेहि विपयोगो दुःखो यं पिच्छं नो लभति तंपि दुःखम् संखित्ते पञ्चुपादानखन्धा दुःखा इदं खोपन भिक्खवे इदं खोपन भिक्खवे दुःखसमुदयं यम् अरियसत्यम् यायं तण्हा पूर्णोद्भविका नन्दिरागसहगता तत्र तत्राभिनन्दिनी सेयद्धीदं कामतण्हा भवतण्हा विभवतण्हा इदं खोपन भिक्खवे इदं खोपन भिक्खवे दुःखनिरोधम् अरियसत्यम् यो तस्सायेव तण्हाय अशेष विराग निरोध चातो पटिनिस्सग्गो मुक्ति अनालयो इदं खोपन भिक्खवे इदं खोपन भिक्खवे दुःखनिरोधगामिनी पटिपदा अरियसत्यम् अयमेव अरियो अट्ठङ्गिको मग्गो सेयद्विदम् सम्मादिट्ठि सम्मासङ्कल्पो सम्मावाचा सम्माकम्मन्तो सम्मा आजीवो सम्मावायामो सम्मा सति सम्मा समाधि इदं खोपन भिक्खवे दुःखं मरियसत्यम् जातिपि दुःखा
दुःखा व्याधिपि दुःखा मरणंपि दुःखम् अप्येहि संपयोगो दुःखो पियेहि विपयोगो दुःखो यं पिच्छं नो लभति तंपि दुःखम् संखित्तेन पञ्चुपादानखन्धा दुःखा इदं खोपन भिक्खवे इदं खोपन भिक्खवे दुःखसमुदयं यम् अरिय सत्यं यायं तण्हा पूर्णोद्भविका नन्दिरागसहगता तत्र तत्राभिनन्दिनी सेयत्थीदं कामतण्हा भवतण्हा विभवतण्हा इदं खोपन भिक्खवे इदं खोपन भिक्खवे दुःखनिरोधम् अरियसत्यम् यो तस्सायेव तण्हाय अशेष विराग निरोध चागो पटिनिस्सग्गो मुक्ति अनालयो इदं खोपन भिक्खवे इदं खोपन भिक्खवे दुःखनिरोधगामिनी पटिपदा अरियसत्यम् अयमेव अरियो अट्ठङ्गिको मग्गो सेयद्धिदम् सम्मादिट्ठि सम्मासङ्कल्पो सम्मावाचा सम्माकम्मन्तो सम्मा आजीवो सम्मावायामो सम्मा सति सम्मा समाधि इदं खोपन भिक्खवे दुःखं मरिय सत्यं जातिपि दुःखा जरापि दुःखा
दुःखा व्याधिपि दुःखा मरणंपि दुःखम् अप्येहि संपयोगो दुःखो पियेहि विपयोगो दुःखो यं पिच्छं नो लभति तंपि दुःखम् संखित्तेन पञ्चुपादानखन्धा दुःखा इदं खोपन भिक्खवे इदं खोपन भिक्खवे दुःखसमुदयं यम् अरिय सत्यं यायं तण्हा पूर्णोद्भविका नन्दिरागसहगता तत्र तत्राभिनन्दिनी सेयद्धीदं कामतण्हा भवतण्हा विभवतण्हा इदं खोपन भिक्खवे इदं खोपन भिक्खवे दुःखनिरोधम् अरियसत्यम् यो तस्सायेव तण्हाय अशेष विराग निरोध चागो पटिनिस्सग्गो मुक्ति अनालयो इदं खोपन भिक्खवे इदं खोपन भिक्खवे दुःखनिरोधगामिनी पटिपदा अरियसत्यम् अयमेव अरियो अट्ठङ्गिको मग्गो सेयत्विदम् सम्मादिट्ठि सम्मासङ्कल्पो सम्मावाचा सम्माकम्मन्तो सम्मा आजीवो सम्मावायामो सम्मा सति सम्मा समाधि इदं खोपन भिक्खवे दुःखं मरिय सत्यं जातिपि दुःखा जरापि दुःखा
व्याधिपि दुःखा मरणंपि दुःखम् अप्ययेह संपयोगो दुःखो पियेह विपयोगो दुःखो यं पिच्छं नो लभति तंपि दुःखम् संखित्ते पञ्चुपादानखन्धा दुःखा इदं खोपन भिक्खवे इदं खोपन भिक्खवे दुःखसमुदयं यम् अरिय सत्यम् यायं तण्हा पूर्णो भविका नन्दिरागसहगता तत्र तत्राभिनन्दिनी सेयत्थीदं कामतण्हा भवतण्हा विभवतण्हा इदं खोपन भिक्खवे इदं खोपन भिक्खवे दुःखनिरोधम् अरिय सत्यम् यो तस्सायेव तण्हाय अशेष विराग निरोध चातो पटिनिस्सग्गो मुक्ति अनालयो इदं खोपन भिक्खवे इदं खोपन भिक्खवे दुःखनिरोधगामिनी पटिपदा अरिय सत्यम् अयमेव अरियो अट्ठङ्गिको मग्गो सेयत्थिदम् सम्मादिट्ठि सम्मासङ्कल्पो सम्मावाचा सम्मा कम्मन्तो सम्मा आजीवो सम्मा वायामो सम्मा सति सम्मा समाधि इदं खोपन भिक्खवे दुःखं मरिय सत्यम् जातिपि दुःखा जरापि दुःखा व्याधिपि दुःखा
अप्ययेहि संपयोगो दुःखो पियेहि विपयोगो दुःखो यं पिच्छं नो लभति तं पि दुःखम् संखित्ते पञ्चुपादानखन्धा दुःखा इदं खोपन भिक्खवे इदं खोपन भिक्खवे दुःखसमुदयं यम् अरिय सत्यं यायं तण्हा बोनो भविका नन्दिरागसहगता तत्र तत्राभिनन्दिनी सेयत्थीदं कामतण्हा भवतण्हा विभवतण्हा इदं खोपन भिक्खवे इदं खोपन भिक्खवे दुःखनिरोधम् अरियसत्यम् यो तस्सायेव तण्हाय अशेष विराग निरोध जागो पटिनिस्सग्गो मुक्ति अनालयो इदं खोपन भिक्खवे इदं खोपन भिक्खवे दुःखनिरोधगामिनी पटिपदा अरियसत्यम् अयमेव अरियो अट्ठङ्गिको मग्गो सेयत्थिदम् सम्मादिट्ठि सम्मासङ्कल्पो सम्मावाचा सम्माकम्मन्तो सम्मा आजीवो सम्मावायामो सम्मा सति सम्मा समाधि इदं खोपन भिक्खवे दुःखं मरिय सत्यं जातिपि दुःखा जरापि दुःखा व्याधिपि दुःखा मरणंपि दुःखम् अप्ययेहि
संपयोगो दुःखो पियेहि विपयोगो दुःखो यं पिच्छं नो लभति तंपि दुःखं संखित्ते पञ्चुपादानखन्धा दुःखा इदं खोपन भिक्खवे इदं खोपन भिक्खवे दुःखसमुदयं यम् अरियसत्यं यायं तण्हा बोनो भविका नन्दिरागसहगता तत्र तत्राभिनन्दिनी सेयद्धीदं कामतण्हा भवतण्हा विभवतण्हा इदं खोपन भिक्खवे इदं खोपन भिक्खवे दुःखनिरोधम् अरियसत्यं यो तस्सायेव तण्हाय अशेष विराग निरोध जागो पटिनिस्सग्गो मुक्ति अनालयो इदं खोपन भिक्खवे इदं खोपन भिक्खवे दुःखनिरोधगामिनी पटिपदा अरियसत्यम् अयमेव अरियो अट्ठङ्गिको मग्गो सेयत्विदम् सम्मादिट्ठि सम्मासङ्कल्पो सम्मावाचा सम्माकम्मन्तो सम्मा आजीवो सम्मावायामो सम्मा सति सम्मा समाधि इदं खोपन भिक्खवे दुःखं अरियसत्यं जातिपि दुःखा जरापि दुःखा व्याधिपि दुःखा मरणंपि दुःखम् अप्येहि
संपयोगो दुःखो पियेहि विपयोगो दुःखो यं पिच्छं नो लभति तं पि दुःखम् संखित्ते पञ्चुपादानखन्धा दुःखा इदं खोपन भिक्खवे इदं खोपन भिक्खवे दुःखसमुदयं यम् अरियसत्यम् यायं तण्हा बोनो भविका नन्दिरागसहगता तत्र तत्राभिनन्दिनी सेयत्थीदं कामतण्हा भवतण्हा विभवतण्हा इदं खोपन भिक्खवे इदं खोपन भिक्खवे दुःखनिरोधम् अरियसत्यम् यो तस्सायेव तण्हाय अशेष विराग निरोध चागो पटिनिस्सग्गो मुक्ति अनालयो इदं खोपन भिक्खवे इदं खोपन भिक्खवे दुःखनिरोधगामिनी पटिपदा अरियसत्यम् अयमेव अरियो अट्ठङ्गिको मग्गो सेयत्विदम् सम्मादिट्ठि सम्मासङ्कल्पो सम्मावाचा सम्माकम्मन्तो सम्मा आजीवो सम्मावायामो सम्मा सति सम्मा समाधि इदं खोपन भिक्खवे दुःखम् अरियसत्यम् जातिपि दुःखा जरापि दुःखा व्याधिपि दुःखा मरणमपि दुःखम् अप्येहि
संपयोगो दुःखो पियेहि विपयोगो दुःखो यं पिच्छं नो लभति तं पि दुःखम् संखित्तेन पञ्चुपादानखन्धा दुःखा इदं खोपन भिक्खवे इदं खोपन भिक्खवे दुःखसमुदयं यम् अरियसत्यं यायं तण्हा पूर्णो भविका नन्दिरागसहगता तत्र तत्राभिनन्दिनी सेयत्थीदं कामतण्हा भवतण्हा विभवतण्हा इदं खोपन भिक्खवे इदं खोपन भिक्खवे दुःखनिरोधम् अरियसत्यम् यो तस्सायेव तण्हाय अशेष विराग निरोध चागो पटिनिस्सग्गो मुक्ति अनालयो इदं खोपन भिक्खवे इदं खोपन भिक्खवे दुःखनिरोधगामिनी पटिपदा अरियसत्यम् अयमेव अरियो अट्ठङ्गिको मग्गो सेयत्थिदम् सम्मादिट्ठि सम्मासङ्कप्पो सम्मावाचा सम्माकम्मन्तो सम्मा आजीवो सम्मावायामो सम्मा सति सम्मा समाधि